का करे बर चघे छत में ते ह? मैं कपड़ा निकाले बर चढ़े हूँ, वीडियो बनाए बर चढ़े हूँ। अउ भीड़ वीड़ हे थोड़ी तो, रात तो मोदी सरकार आत हे, त देखे वेखे बर आदमी एकाकन भीड़ रतिस, हे नहीं? देखे ला हूँ। त रिहिस भीड़? रिहिस हे। एक कनक। उहाँ लाहन त। राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया वीडियो में। आप सब कैसे हो? उम्मीद हे कि सब अच्छा हो संगवारी हो। संगवारी हो, अभी मैं आहूँ छत में, छत में कपड़ा निकाले बर। अभी वहाँ दादी जो खत्म होए ना, वहाँ गे रहे हूँ, तो अभी आहूँ मैं ह, अभी कपड़ा निकाले ला आहूँ मैं ह छत में। और आज बहुत भीड़ रहिस हे रोड ह, काबर कि राज्योत्सव मेला होवत हे ना, तो वहाँ पीएम मोदी सरकार भी आए हेबे, तो अभी बहुत भीड़ हे वहाँ। देखो संगवारी हो, काबर गाड़ी मोटर भी बहुत चलत। अउ अभी मोर पति देव ह अभी प्रोग्राम में जाही संगवारी हो, रायपुर दसगात्र वाले कार्यक्रम हे करके बोलत रहिस हे। मोला तो पता नहीं रहिस हे, मैं ह दादी घर गे रहे हूँ नहवन में, तो अभी आ हूँ तो मोला बताइस हे कि मैं ह आज रायपुर जात हूँ और प्रोग्राम हे करके, रामायण श्रद्धांजलि भजन वाले भजन हे। वैसी है संगवारी, और कुछ नहीं। देखो, और वहाँ पे जहाज आत हे, ये दे, वो है, ये दे, अभी वो पीएम मोदी सरकार जी आ रहे हैं, तो और ये दे अभी आगे तैयार होके, वही में जात हे मोदी हा। वही में जात हे मोदी हा, नहीं? वो दे दूसरा वाला जहाज। अरे, वो सवारी वाला, पैसेंजर वाला। ए है, बता, संगवारी मन ला राजू साइड ले। वो बस वस खड़े हे का जी, वो वाले ओती? ओ हर नया रेलवे स्टेशन हरे, ओकरो आज उद्घाटन होइस हे। कहाँ? कहाँ पे? कहाँ जूम कर रहे? करत रहेस का जूम ते? हाँ, चनावत। बोल रहे? अरे, मैं बोल रहा हूँ, का करे बर चघे छत में ते ह? मैं कपड़ा निकाले बर चढ़े हूँ, वीडियो बनाए बर चढ़े हूँ। अउ भीड़ वीड़ हे थोड़ी तो, रात तो मोदी सरकार आत हे, त देखे वेखे बर आदमी एकाकन भीड़ रतिस, हे नहीं? देखे ला हूँ। त रिहिस भीड़? रिहिस हे। एक कनक। उहाँ लाहन त। हाँ। पता नहीं यार, सब आदमी मन कहाँ रात कपड़ा मन ल अइसने सुखवत जी। तो संगवारी हो, सब आदमी राज्योत्सव में होही। अउ आज ओकर सिंह बिल्डिंग के बगल में ना संगवारी हो, एक ठन नवा उद्घाटन होए, तेला हमन देखे जाबो जल्दी। टिकट फ्री रही था। हाँ, नरेंद्र मोदी हे करिस ना उद्घाटन, ओकर फीता काटिस। तोला बताहूँ कहे रहिस हे, फोन लगाहूँ कहे रहिस हे। बताना चाहिए यार, एक कन ओकर पके वाला बाल ला तो इसे पकड़ के आते हो। संगवारी हो, अभी मैं कार्यक्रम में जाहूँ, उरकुरा भजन वाला कार्यक्रम में। त हिना मैडम ह अभी छत में आहे कपड़ा निकाले बर। कैसा जी? हाँ? चल जल्दी निकाल के आ नीचे। हाँ। मैं तैयारी करत हूँ जाए के। हाँ। ठीक है, त चलो संगवारी हो, मैं तैयारी करहूँ जाए के। रायपुर उरकुरा जाना है आज, त आप सब वीडियो में बने रहू, है नहीं? आप सब ला कुछ कुछ वहाँ के झलकी दिखाहूँ, वीडियो में बने रहू। हमर लाइट ला संगवारी हो, वो दिन गरवा है ना, पत्ता सन में एला बुरच दिस, त टूट गए कुछ कुछ ह, तो उसको सुधारना पड़ेगा। और मौसम ह संगवारी हो, पता नहीं वो तूफान कब शांत होही, एकदम बदली बदली वाला मौसम हो गया, ठंडा लागथे। तो चलो संगवारी हो, मैं तैयार होहूँ, आप सब वीडियो में बने रहो। संगवारी हो, 4:30 हो जाथे, 4, 4:15 हो गए हे। अउ एकर मन के चर्चा चलत हे मोदी ल देखे के, नी देखल पास ना। मोदी नहीं बैठे रहिस ना ही ना। सवारी वाला गाड़ी। एयर इंडिया, का कहते, इंडिगो है, एरोप्लेन ला तेहा मोदी जाही कहत रहे, है नी? उहीच में आ सकते हो प्राइवेट में, ओकर मन के पर्सनल जेट रथे, जाने? ऐसे का? हाँ। तो घर पहुंच गए हुई इतना देर ले। ता 10 बजे का है, अभी 4:30 हो गए। 10 बजे का आ गए? ता सुबह 10 बजे का आ गए नरेंद्र मोदी है। तो तुमन कामा देखे हो? हमन हा लाइव देखेन मोबाइल में। हाँ, वो देखे ना। तो अरे, रवि मन ला जानकारी। हाँ। संगवारी हो, 50,000 ला भी गिरा दे रही। मैं नहीं गिरा हूँ भाई, ते गिरात रहे हस। ते गिरा रहे। अभी वो जात हे संगवारी हो, अभी निकलत हे, बिना बताए वाला प्रोग्राम करथे एकदम से हा। का के? काबर प्रोग्राम करथो? बिना बताए वाला। बिना बताए वाला तो प्रोग्राम ही इसने आथे, तो कइसे करबे भैया? हाँ जी। हाँ ना, महूँ अब बिना बता गाँव जाहूँ अगला। स्विच ऑफ वाला। वाह। धर के तोर गाड़ी चला उठा दूँ रे री बे। उठा दे गाड़ी का। सही बात। न रे रे। बहुत झगड़ा करा था आज वो। बहुत झगड़ा नहीं करत हो। नहीं ना जी, नाक लुका दी जबरन के, दिमाग मत लगा। चल तो जात। संगवारी हो, रस्ता में फंस गए हम, खतरा पानी गिरत हे। ये देखो, रुके हैं भैया, कपड़ा निकाल दे हे, चड्डा वो इनर में जाही। ये देख, त मोबाइल डालो का तोर मोबाइल है बैग में? चलो ठीक, मोबाइल अंदर। संगवारी हो, एती पानी छोड़ दे हे, एक कलर भर के दिस हे। अब फिर हमन निकल गए हन, भैया बने लो चड्डा में निकले हे, हमें बाइक में हो, और कोखराज भैया बने पे। ये साइड दिख रहा संगवारी हो, एक कलर पर हमन ला रुकवा दिस, उघरा करवा दिस। हमन निकल गए रोड में हन, तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन पहुंच गए हन उरकुरा, और लीलेश भाई, पोखराज भाई और मोनू भैया सब मंच में तैयार हो गए हैं। श्रद्धांजलि भजन वाला कार्यक्रम है आज। साउंड लग गए है, कॉपीराइट लग जाही संगवारी हो, गाना चलत है। जल्दी चालू करबो का, है नी? लेट हो जाही। तो संगवारी हो, जल्दी चालू करथन, वीडियो में बने रहो। एक क्षण में मंच में बैठे रहेन संगवारी हो, अब सब के सब आ गए हन छैया में। और मोनू भैया माथा ल धर के बैठ गए। भैया ते वर्दी में नहीं आते, एक आन गिरत पानी है। ये दुष्यंत हरमुख के गाना चलत ना, पानी रे आए पवन संग में ते एक आन गिरत है। हाँ, ज्यादा दिल से गा देगा। बने बने। एकदम मस्त। या। बेटा के पाँव के दरियात ला मन जान डरे, दरियात डरे कि अब बेटा हर बहुत आहट ला पहचान डरे हो अंदर ही अंदरा। लेकिन ये बखत ओकर बेटा नहीं रहे, कोनो दूसर रहे। कौन? दशरथ जी महाराज। दशरथ जी महाराज अइसे लगे जब पूछे, "बेटा, हमर से नाराज काबर हस? हमर से बात कर, गोठिया, हमन का गलती करेन सरवन कि हमन ला तेहा कांधा में घुई के लेगत, तेकर नाम से गुस्सा हस का सरवन?" दशरथ जी महाराज कुछ बोल नहीं सके, लगथे दशरथ के पांव तले जमीन खिसक चुके हैं। लेकिन जब पानी पिए तो बताइन कि तोहर दशरथ नहीं बल्कि, तोहर सरवन नहीं बल्कि मैं दशरथ आंव। अउ वही जगह अंदरी अंदर श्राप दे रही दशरथ ला, कैसे? जैसन ढंग ले हाय बेटा, हाय बेटा, हमर प्राण छूटे हे, वैसन ढंग ले एको दिन तोर बारी आही, तहूँ अपन प्राण त्याग देबे किस। आओ, वही रहस्यमय बात इंसान हमला सिखाई। हो तीर बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना। दास तेरा, जल्दी आओ ना। तारे के सहारे मेरे, हाय, तारे के सहारे मेरे, हार हराओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना। मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। ओ तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना। मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। जिनकी चल दुनिया, दुनिया है माया के बाजार। जिनकी चल दुनिया, दुनिया है माया के बाजार। दुनिया, दुनिया हे माया के बाजार। दुनिया, दुनिया हे माया के बाजार। झन कर गजब गुमान तैं, झन कर गजब गुमान तैं, झन कर गजब गुमान तैं। जिनगी चार दुनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दुनिया, दुनिया हे माया के बाजार। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तैं हो, चोला तर जाही ना। हो, माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तैं हो, चोला तर जाही ना। ज्यादा झन करे अभिमान तैं,